रावजी फिल्म स्टूडियो रे सभी श्रोताओं रो घणा मान सूं हार्दिक स्वागत है। राम राम सा, न्यूण प्रणाम, जय श्री कृष्णा। आज ओ आपने नणंद और भोजाई री बात रो दूसरो भाग सुणाऊं। तो ओ भाग आपने किकर लागे, कमेंट करन बताजो। अच्छो लागे तो इण वीडियो ने लाइक करजो, आगे भी शेयर करजो और खूब सारी एड़ी ज्ञान री बातां हुणने वास्ते रावजी फिल्म स्टूडियो यूट्यूब चैनल ने आप लोग ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करो। पहलो भाग देखणा चाहो आप तो ऊपर आई बटन रे मांय लिंक दियोड़ी है, उण माथे ओके दबा और आप लोग सुण सको। ओ हम दूसरो भाग आपां करां शुरू, ध्यान लगान सुणो सा। अब बा दुख री मारी नणंद है, जिकी आप सब भाभी सा हूँ बोलणो बंद कर दियो। एक दिन भाभी सा कियो, ओ धान पड़ियो है मांई दो एक बोरी, और सब साफ कर दे और ताजो कर दे। मांई फू है, कांकरा है, सारो कचरो है जिको टाल दे। तो अब बा नणंद है जिकी कपड़ो बिछायो है, अब कपड़ा रे माथे ढिगलो करियो है और खन बैठी है। जिते बा भाभी सा कियो के फटाफट कर, उण नणंद ने कई हेंग ठा के भाई 6 महीनों हापों तो आछो वे कोनी। बे कई है के हगली भोजायां आप आप रे कमरा में जा परी और हुईगी। अब बा बीने ढिगला रे खन बैठी है, बैठी बैठी कूकण लागी है और आंख्यां मांय पाणी पड़े। जिते उणरे माँ भल प्रगट हुई है। माँ देन बोली, बेटी, कूके क्यों है, कई बात हुई है, बता। थू है जिको ओ धान साफ कर दे कनी। तो बा बेटी देन बोली के माँ, ओ धान मैं साफ करूँ कीकर? ओ धान तो मैं 6 महीना खपूं तो ही मारू साफ नी वे। जण बा माँ के, थू यूं कर, इण माथे कपड़ो ओढ़ाई दे, तो मैं थारो धान रात भर में सब आछो कर दूं, तो थारे भोजाई रे कई हेंगां रे नेचो हो जावे। तो उण माथे कपड़ो ढालियो है। अब धान रे माथे कपड़ो ओढ़ायो है। अब बा लड़की री माँ ही, बा कई है देव रूप में गी परी। अब बा देवी रो रूप लेन आवे और वो धान होके पूरो रो पूरो एकदम साफ कर दियो। अब भोजाई उण नणंद ने पूछे के वो धान ताजो कियो? तो बा नणंद के हाँ, ताजो कर दियो। बा नणंद कई है बोली ही कोनी, खाली लटको करन ईज कियो के हाँ, कर दियो। जित बे भोजाई देन बोली के बोले क्यों कोनी है? जणा बा देन बोली के बोलणो की कोवे नी, धान थाने ताजो करियोड़ो पड़ियो है। तो अब वो धान ताजो कर परो कियो मांई नेक दे, तो बा मांई नेकियो है। और 2-3 दिन हुया है, काम बढ़ावणा री कोई हद हुवे, तंग करणा री कोई हद हुवे। अब बे हातों ही भोजायां भेळी हु परी और बेन कियो म्हारा कपड़ा धो ना। अनीति से जात है राज तेज और वंश, तीनूं ताला दे गया रावण कैरव कंस। तीन ही है जिको खत्म हो गया, रावण है, कैरव है, कंस है। ए तीनों कई है घणी अनीति करी, घणी अनीति कई एक खोटी है। अबे बा रोवण ढूकी और एक भोजाई बोली के आंख्यां में पाणी कई नेके, काम तो करनो पड़ेगा। ए कपड़ा है जिको कुण धोई? जा तू धो ना। जा बठे बेरो है, बेरा माथे धो ना, वो डोली इंचणे वास्ते बण्योड़ो है। पूरो दिन आगे पड़ियो है, शाम रा पाछी आ जाजे कपड़ा धोया हगळा। अब बा कई है कि मोटो कोई हो जिको तगारो लियो है। अब बा मोटो तगारो ले परी और कपड़ा लेन रवाना हुई है। देखो, कितनी दुख री बात है, फोड़ा पड़ने री कोई हद वे सा। बा लेन रवाना हुई। अब वो है जिको हेंगो नैनकियो भाई हो नी, उण हपना रे मांई माँ आई जिको कियो, बेटा, थे घरे जाओ अब, के थे टेम माथे अब घर नी जाओला तो थारी बहन अब थाने हाथ नी आवेला। के अब बा मर जाए, दुख रो रो न हियो फूट फूट मर जाए। थे अबे घर जावो परा। तो अब वो नैनकियो भाई विचार देखियो और मन में विचार कर परो हगळा भायां कने गयो, आपरे मोटोड़ा भायां कने। बांरे कने जा परो और देन बोलियो, भायां, के आपां अबे घरे हालां। अबे 12 महीना पूरा होण ढूका है के जेड़ी मजूरी हुई है, जेड़ी बढ़िया है आपांरे। आपां अबे घरे हाल जावां, मने कांई एक राते हपनो आयो एक। हपना रे मांय कांई है के मैं माँ ने देखी, घर आवणा रो कियो है और आपां अबे घरे हालां। तो वे भाई देन बोलिया के म्हारो अबे हिसाब कराई दां और पछे आपां घरे हाल जावां। अब हगळा भाई आप आप रे बोड़े जा परा, रुपया 2 रुपया जिको भी हिसाब हो करा परो पूरो क्लियर और बठूं रवाना हुया है। अब बे सातों ही भाई उठूं रवाना हुया है और बे भाई अब पाळा पाळा आवे। अड़नूं कांई है के बा बेणी बहन बेरा रे में पाणी हींचे। अब बा लड़की बेरा रे किनारे माथे ऊभी है और विचार करे। और बे अब तगारा भरियोड़ा कपड़ा है, बे अब क्यों धोईजे? अबे तो खुद रा कपड़ा धोने वास्ते लोग घरे में मशीनां राखे। अब हात हात भोजाई रा कपड़ा धोणा और खुद रा ओरू धोवणा। अब बे भोजायां कांई धमकियां देवे के नी धोवे तो ठोकां, मारां, कूटां थने। अब बा मन रे मांय विचार करे और रोवे। अब बा बेरा रे माथे ऊभी है और बा रस्सी खींचे है भूंड रे माथूं। एक छड़ी तो बा खींच ली और दूजोड़ी छड़ी बेरा रे मांय नेकी है। जितेक ने बीने हातों ही भाई आवता दीसिया। अब बीने भायां रे माथे उण बहन री निजर पड़ी है। अब बा मन रे मांय विचार करियो के म्हारा बीरा तो आयगा, भाई तो आयगा, पर मैं अण भोजाई री शिकायत है, बा भाई रे आगे कीकर करूं? अब देखो बा कितनी गुणवान लड़की ही कि अब मैं भोजाई री बात भायां रे आगे करूं तो घर में लड़ाई बढ़ जाई कि म्हारे में दुख पड़ियो तो पड़ियो कीं कोनी, पर म्हारा कर्म ही एड़ा ही हा। कर्मां में लिख्योड़ो वे जिको तो दुख भोगणो ही पड़े, पर म्हारा भायां ने आ बात मैं नी करूं। अब बे हातों ही भाई बेरा रे खने आया है और बहन ने देन बोलिया कि बहन, थूं अठे आज और थूं रोवे क्यों? अब बा बहन है जिकी हगळा ऊं मोटोड़ो भाई हो, उणने बाथ घाल परी और जुर जुर रोवण ढूकी है। अब बे दूजोड़ा भाई है जिको छोड़ावे और उण बहन ने पूछे कि भाई रोवे क्यों, म्हे थारा भाई हां, वे जिकी बात म्हाने बता। के थारा में कोई हाथ करियो है तो बता, उणरो हाथ काट दां, और कोई ऊंची जबान ऊं बोल परी कोई कीं कह दियो तो उणी जबान काट लां, वे जिकी बात म्हाने बता, थूं मने नाम तो बता। अब बा बहन है जिकी मन रे मांय विचार करियो कि मैं केवूं किणरो, मैं नाम लेवूं किणरो, मैं किणरो ही नाम नी लेवूं, मैं कोई दुख नी है। थे घणा दिन ऊं आया, जणा मने आपरी अवळो आयगी। अब बेणे भायां री नजर पड़ी उणने तगारा हामी और बेण मांय बे कपड़ा पड़िया। अब बीने तगारा रे मांय कांई है, एक गाडी एक कपड़ा पड़िया मांय। अब बे पूछ्यो के ए गाबा किणरा है? अब बा बहन देन बोली के ए गाबा तो म्हारा है। जिद भाई कियो, इत्ता गाबा? एक हाथे इत्ता गाबा कीकर? थारा वे तो एक हुजा, दो हुजा, इत्ता गाबा कीकर है बता। जणा बा कियो, इत्ता धोणा है, मैं लेन आई। जणा भाई कियो, इण बात रे मांय राज है, तू मने हाची बात बता, ए कपड़ा किणरा है? तो बा कियो, ए कपड़ा तो म्हारे भोजायां रा है। के तो थूं? के मैं धोने आई। तो ए भोजायां रा कपड़ा है, ए थारे कनूं कीकर धोवाड़े? के भोजायां मने कह दियो और मैं धोऊं। अरे जुलम रा घर कर दिया, थने कपड़ा धोने मेली अठे। भोजायां थारे और इत्ती अनीति। अब बे हातों ई भायां ने मन रे मांई रीस आई है। बे मन में विचार करियो के जिकी बहन ने म्हे बेरे हवाले हूंपन गया के आ म्हारे प्राणां ऊं प्यारी है और काळजा रो टुकड़ो है, इणरो थे ख्याल राखजो। है, एड़ो ख्याल राख्यो है। आपरा कपड़ा हजी कई इण बहन ने दिया है और अठे मेली है धोवण हारू। और आप घर बैठी बैठी बातां करे है। बहन रा थे बहुत ही बुरो करियो है। होन मती हो, घर जान बहन ने सजा देवां। अब वो छोटकियो भाई कांई करियो, बहन ने आपरी माखी बणा दी। बिने कांई है के उठे विद्या हीख्योड़ी। अब वो छोटकियो भाई आपरी बहन ने माखी बणा और उण कने एक डब्बी ही, बिण डब्बी रे मांई पैक कर दी। अब बा डब्बी पैक करी और आपरे हाथे लेन रवाना हुया है। अब बे सीधा घर पहुंच्या है। अब बे हातों ही लुगायां देख्या है और आप आपरा पति आवता देख हातों ही राजी हुई है। आज तो म्हारा भगवान आया है, आज म्हारे परमेश्वर आया है, आज म्हारा पतिदेव बाहर गयोड़ा है, आज घरे आया है। अब बे राजी हुई है और भायां रे मन माथे, चेहरा रे माथे हगळां रे उदासी नजर आई। बे हातों ही हंसन हामी आई और कियो, म्हारे पतिदेव रे आज कांई हुयो? के थे इतना मोळा क्यों, हुयो कांई थाने? तोई बे कीं बोलिया कोनी, के म्हाने हुयो तो कीं कोनी, पर म्हारी बहन कठे है? ओ, थोरी बहन तो अठी कोई टाबरां भेळी रमती हैला। कठी अठे खेले है, रमे है जिकी थोड़ी देर में म्हारे घर आ जाई। जणा बे भाई मन रे मांई विचार करियो के आ भूल तो कोई माडे नी हुयोड़ी है। तेवड़ ने हवाले करियोड़ा है जाण परान। बाकी झूठ क्यों बोले? थोड़ी जेज हुई है और कियो पाणी बीजो पियो। तो वे कियो पाणी अठे मेलो, पाणी पीवां। के बहन ने हेलो करो, पाणी पीवां और बाद रे मांई रोटी जीमां। तो अब एक भोजाई गी है और फिरन पाछी आई के थाणी बहन तो बारे उठे रमे, बा के थोड़ी जेज हुआऊं। बे मन रे मांई विचार करियो के इतो हळाहळ, इतो झूठ, के बहन बारे रमे। तो नैनकियो भाई कियो कठे रमे? के मने बताईजो की जगह रमे। तो के अठे रमे, जिते बा एकदम हंकीजी। उण डर लागो जिते दूजोड़ी मन रे मांई डरी। अब बा तीजोड़ी डरी और हगळी ने एक दूजी ने देख सबां ने डर लागो है। अब हाथां रे मांई धूजणी पड़गी है, कांपणी डर रे कारण। अब उणने ठा पड़गो के अब इने ठा पड़ जाए और पछे हाका करी। बे कियो के दुष्ट नारियों, मैं थाने कांई कहन गया घरूं, थे म्हाने पति मानो, थे म्हाने भगवान मानो, अरे म्हारे आज्ञा रो पालन थे नी करो, म्हारो कहणो थे नी मानो, मैं थाने जिको काम भोळान गया के म्हारी बहन ने कोई प्रकार रो दुख मत दीजो, कष्ट मत दीजो। थे हात हात भोजायां और थे म्हारी बहन ने बठे कपड़ा धोने मेली, भाई आपरा नी, थाणा कपड़ा धोने मेली। अर थे म्हारी बहन रा कपड़ा थे धोवो, थोरा कपड़ा म्हारी बहन कन धोवाड़ो। थोरे पेट जेड़ी लड़की, उणरा माँ बाप गी परा, और बिन लड़की रे मांई थे इता हवाल करो, थोरे सबां रो माथो काटूं, थाने जीवती एक ने नी छोड़ां। ब्याव तो मैं भळे कर ल्याऊं दूजा के। अरे थाणे मांई नारी रा गुण ही नी है, मिनखपणे रा गुण तो होणा चाहिजे। अब वो छोटकियो भाई है के उण कने बहन रो वो माखी रो रूप हो और उण में बाहर काढ़ और पाछो बहन रो रूप दियो है। अब आ म्हारी बहन ऊभी है, थे झूठ बोल बोल बातां ने लुकावणी चाहो। अरे म्हारी बहन म्हाने एक शब्द ही नी कियो, बा थाने बचावणा री कोशिश करे और विचार करे के घर में कोई बात करां तो आपस रे मांई लड़ी और आपस रे मांई लड़ी जण बुरो हुई है। थाने हंको ही नी आयो, थाने कोई विचार ही नी आयो। अब बे सब हाथ जोड़िया है और के म्हे थारी गवळी गायां हां। अब बे के हामी हिंगां री गायां कांई काम री, कदी आंतरा काढ़ सको, थाने है जिको माफ करे ज्यूं है ही कोनी। के मैं है जिको गलती कर दी, म्हारे मांई तो ज्ञान नी हो, आ तो म्हारी ज है, इण में इता हवाल करिया है, इण वास्ते आपने म्हाने माफ करनो पड़ी। चाहे म्हारो माथो बाढ़ दो तो ही म्हाने मंजूर है। आप तो म्हारा पति हो, इण नणद रे जिको अन्याय कियो है, जिको हुयो है, वो काम म्हां कर दियो, तो इण वास्ते म्हाने माफ करो। अब वो छोटक्यो भाई तलवार उठाई है और के मैं म्हारी स्त्री तो माथो बाढ़ूं, म्हारे घर में तो एड़ी स्त्री चाहिजे कोनी। जिते मोटोड़ो भाई देन बोलियो के थूं बाढ़ दे और पछे मने दे आ तलवार। अरे तो दुष्ट नारियां ने घरे मांई कांई करां। उण समय रे मांई बा लड़की बीच रे मांई पड़ी। अरे म्हारी भोजायां है और आप इतो कियो है, ओ ही घणो ही है। ए तो इतो कियो है, इणूं ही समझ आए। और आगे भी भविष्य में एड़ी शिक्षा किणी नी देणी। और म्हारूं भोजायां तो म्हारूं छेटी वे कोनी। म्हारे तो भोजायां दूजी है कोनी, म्हारे तो भोजायां ए ही रही और भायां ने कियो, और म्हारे भोजायां थे नाम मत लो। अब इण लड़की रे कहणूं बे हातूं ही भाई, हातूं ही भोजायां ने माफ कर दी। अब बे है जिको बिन लड़की रो अब बहुत ही मन राखे। अब वो मोटोड़ो भाई है जिको मिनखां में आवतो जावतो और मिनख बिने ओळखता और कठी हकरो ठिकाणो देखियो, हकरो घर बार देखियो, हैन हकरो घर बार देख परो और बहन रो बठे रिश्तो कर दियो है। और रिश्तो कर परो और फलाणे दिन फलाणी तारीख बता और कियो उण दिन ब्याव कर देवां। हैन मैं म्हारी बहन ने राजी खुशी घर भेजणी चाहवां। तो अबे ब्राह्मण देवता ने बुलाया। अब वो राजी खुशी हूँ ब्याव मांडियो। अबे हातों ही बिने घर मेली, हैन थूं थारे घर जा और थारे घर बार रो पक्को ध्यान राखजे और हऊ होरा री सेवा करजे। तो अब बे है जिको हेंगो छोटके भाई ने हाथ मेलियो और बे है जिको आपरे बहन रे साथे ससुराल भेळो गियो। 2 दिन रह परो और बाद रे मांई पाछो आयो। अब भोजाई है जिको नणद रो मन घणो ही राखे और बा नणद है जिको बठे पीरियर आवे जावे। अड़ने है जिको बिने नणद रो ब्याव ही खाता पीता घर रे मांई करियो। बा ई है जिको दिलदास सूं होरी घणी रहे। अड़ने है जिको बे हातों ही भाई है जिको आप आपरा न्यारा होगा, आप आपरा अलग अलग घर मांड दिया, आप आपरे टाबरिया ने कमान देवे और बढ़िया खावे पिए और मौज करे। आप सभी श्रोताओं, मैं उम्मीद करूं कि ओ वीडियो आप लोगों ने पसंद आयो होला। तो ओ वीडियो आप लोगों ने पसंद आयो तो इण वीडियो ने लाइक कर दीजो, आगे भी शेयर करजो। खूब सारी एड़ी बातां आपरे साथे मैं रोजीना शेयर करूँला। तो आप लोग एक बार इण चैनल ने सब्सक्राइब कर दीजो और बेल आइकन ऑन जरूर करजो, जिवी नई बात अपलोड करां तो सबों पहला आप लोगों तक पहुंच सके।